तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमर बड़े भैया के बहुत ही बेहतरीन चैनल है जय जोहार सीजी खेमलाल करके। तो संगवारी हो, जेमे आथे बहुत ही बेहतरीन बेहतरीन कॉमेडी। तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब कर दो। वीडियो अगर पसंद आइस होही, अब पसंद तो आबे करही, हमर बड़े भैया के बनाए हरे, तो बिल्कुल सब सन बगरा दो, एक लाइक कर दो और शेयर करे बिल्कुल झन भुलाहू। आप मन देख सकथो, हमन अब पहाड़ी चघबो। हमन हा एक बहुत बड़े खोज में आन हमन हा। हमन मुंबई से छत्तीसगढ़ आहन अभी। तो कुछ बियल दिखत लगथे, है ना? चांटी रे चांटी, लाल लाल चांटी। आप मन देख सकू, शेर मन एदे आदमी के खाते के पीते हे। ये हरे हड्डी, देख सकथो आप मन एकदम गौर से, एकदम ये दे। शेर के हड्डी पुराना जमाना के। ये तो कोकरा। कुकरी के हड्डी लगत मोला तो। अबे कोकरा के हड्डी है। चलो आगे ना, तो फिर ये ला छोड़थन, इही करे, ये लो वापसी में ये ह धर के जही, है ना? मैं एक ठो का चीज देखे हूँ, तो खुद मैं नहीं जान सकत हूँ, तो आप मन एल बताहू यार, ये का चीज हरे, है ना? ये फूल टाइप दिखत है, है ना? तो फिर बताहू यार। तो फिर हमर दोस्त मन हा वो हड्डी ल धर के गिस अभी, ओल भूंज भांज के ओल फिर से हमन खाबो। अभी हमन बीच जंगल में हावन, तो फिर हमन अभी कुछ नहीं बोल सकत हन, है ना? ना फिर हमन कर पिए के पानी है, ना कुछ है, लेकिन बातल में धर के आन ते अलग है, है ना? और पानी पहुँच है हमर मन का। तो फिर अउ का देखान हमन हा, है ना? तो फिर हमन थोड़ा ऊपर साइड नहीं चघ सकन, काबर ओतिन कुकुर माकर हावे, चाब माप दी त फिर दिक्कत हो जाही। यहाँ डॉक्टर तो खैर नहीं है, है ना? तो फिर हम चलत हन एकदम। एकर कोई बैठ के खाए पिए हे दे, एक आध कर रहती त खाते महू हा, लेकिन नहीं है साले, है ना? एकदम जिछुत्ता मन टाइप के घूमत हन। ए हरे हमर दोस्त। ठेठा खाबो का रे, ठेठा? ठेठा खाबो? हमन फाइनली पहुंच गए हन घटारानी। तब ऐसे हमन नहाबो खोरबो, तिकर बाद घूमबो, है ना? ए ह बिया थोड़ा केहो तेल हाँसत हे इतना। दिखा दे दीदी, के देकर का हवे? कुछ नहीं है। डिस्कवरी चक्कर में सिस्कवरी हो गई। आप मन देख सकते हो हमारे वीडियो में। देख सकते हैं भारी। कैसे? बहुत सुन ना भाई, गर्व होत हे, बहुत अच्छा लगत हे यहाँ आके। तो फिर हमन झरना के अउ यहाँ के देखाबो भरपूर मजा। अउ चुनी कान वाला देखना कैसे दिखथे एकदम। फाइनली हमन पहुंच गए हैं। अबे यूट्यूब, है ना? अबे डिस्कवरी यूट्यूब। ए हेलो, ए कौन आ रे बे? भड़क गए है ना? घटारानी अउ ये देखना पूरा बेरजत्ता किस्म के यार, ए मन हा, है ना? ए हेलो। हमन फिर नहाबो अपन यहाँ ले, फिर घूमबो। अब हमन बाइक ला अंदर लेगे कोशिश करबो पूरा, अंदर लेगबो, ओकर बाद ना अपन मुख ला तारबो यहाँ से, मतलब मुख ला भी नितारन। बहुत बहुत देर ले यहाँ मजा करबो भरपूर। जो फिर अमलेश नागेश के वीडियो शूट कौन करथे? ए हरे दे। अरे भैया, वीडियो शूट मैं तुमला पर्सनल बताते यार, तुमन। हाँ, एडिट खुद करथे। वीडियो शूटिंग ये करथे, अउ हाँ, नहीं, मोबाइल से करथे। खुद के मोबाइल से। मोबाइल से करथे ना? हाँ, वो एडिट लगभग 2 से 3 दिन जाथे। एडिट से 2 से 3 दिन। ग्रुप शूटिंग है 3 से 4 दिन। हाँ। वो अकेला वाला तो खैर घर में। अकेला वाला तो ये 1 घंटा में कंप्लीट हो जाथे, सिंगल है। हाँ। अब ग्रुप के तो जानथस यार, ग्रुप वाला चक्कर में थोड़ा लंबा हो जाथे। तब का सा खात ते हैं यार? अभी कुकरी खाए हैं यार, सुबह कुछ नहीं खाए रहे हैं। करीब करीब 6 बजे के सिरा के नहीं, दारू पियन नहीं जी। दारू तो हमन नहीं पियन, लेकिन अब ना, ये अब एक खेमलाल पीथे, हाँ, ये ये खेमलाल पीथे, हमन नहीं पियन, भाई पीथे। तो जय जोहार, जय जय छत्तीसगढ़। तो संगवारी, अभी हमर घनघोर जंगल, बियाबान जंगल में हावन और यही शूट चलत हे। तो भैया मन के मुलाकात हो गए, बहुत अच्छा लगत हे भैया। अउ हमन आहन एकदम झिझुत्ता मन टाइप के भैया से मिले बर। रुक ना रे, माहौल झाम। तो संगवारी हो, कैसे लगिस वीडियो हमर भाई के? अगर संगवारी हो आप मन ला वीडियो पसंद है तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर दो, एक लाइक they दो और शेयर कर बिल्कुल झन भूलो, ताकि हमर भाई के चैनल के वीडियो का अपडेट आप मन ला हमेशा मिलत रहे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। ले भाई, ले भाई, ले। हेलो। बाय बाय भैया। सब में ते जल्दी। बाय बाय। जय जोहार। एक रात ठहर जाएं हम घर में तेरे, लेकिन छत पर न सुला देना, छत पर न सुला देना, हम नींद में चलते हैं। काबर तैं हा, ए काबर तैं हा, काबर तैं हा मोर भाई ला देवर कहे वो, फोकटे फोकट मोला बदनाम।